खाए बर तो तोला कहि दे, भाभी देरानी। भाभी के देरानी। पीछे आथे मनीष। ओकर महाप्रसाद। ओकर महाप्रसाद। अरे देखो मोर बेटी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है मोर वीडियो में एक नया ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, आज दिन की शुरुआत होइस हे मोर जो हर रोज के काम रथे ओकरे से। तो ठीक है संगवारी हो, ब्लॉग में बने रहो और ब्लॉग के आनंद लो। संगवारी हो, आज के नाश्ता में पहली बार बनाथे फिर से पूड़ी। ये देखो, बनने वाला पूड़ी है। सच्ची बने। का? काली कुंदरू बना। हाँ, चल पकड़, कुंदरू सन खाबे तहन। संगवारी हो, लइका मन ला खाना खिलाना पागलपन के काम हरे। आ बेटा, जल्दी आ, आ ना, जल्दी से आओ, मुंह खोलो। परी ह बड़े हो गे संगवारी हो, लेकिन अभी तक ले परी इधर आ। हाथ से खाना खाए बर नहीं सीखे हे, जबरदस्ती ओला खवाए ल पड़थे संगवारी हो। तो हर रोज की परी आओ। मस्ती हरे, रोज ओला खिलाए ल पड़थे हमन ला जबरदस्ती, जबरदस्ती, नहीं तो खाए ही नहीं। ऐसे नहीं कि भूख लगत तो मांग के खा लो, ऐसे कभी नहीं करे संगवारी हो। जबरदस्ती हमन ओला खिलाबो तभे खाही, या तो देबो तब खाही। कोई भी लइका मन मांग के खाथे ना, वैसे नहीं खाए ओहा। तो देखो कैसे मस्ती कर करके खात रहिस ओहा। और स्कूल के टाइम तो हो गे रहिस हे, लेकिन गाड़ी तो आए नहीं रहिस हे। तो परी ह देखिस कि ओकर स्कूल के बच्चा मन ह वहाँ जाने वाला है ना, ओकर सहेली मन ह, तो वो देखिस तो फिर ओकर मन कर चल दिस ओहा और खेलत रहिस हे। तब फिर मैं ह भी गे रहे वहीं पास, बिठाहूँ फिराहूँ घर करके। तो लइका मन के मैं ह फोटो खींचत रहे हूँ, तो ओमन सोचत रहिस हे कि फोटो खिंचात हे करके, लेकिन मैं वीडियो बनात हूँ। और कुछ कुछ फोटो भी क्लिक करे हूँ संगवारी हो। तो देखो कितना अच्छा दिखथे ना लइका मन स्कूल ड्रेस में। और मोर परी बर अभी I card भी नहीं बने संगवारी हो, बेल्ट टाई नहीं मिले ओला अभी। तो मैडम ला फोन करे रहे तो बोलत रहिस हे कि मिलही ऐसे करके। तो कुछ देर बाद में गाड़ी ऊपर आइस हे, तो देखो बच्चा मन कितना खुश हो गए। परी ह बैग मुड़न तो धक बेटा, गाड़ी मुड़न से मुड़ी ही अभी। तो चलो, लइका मन ह गाड़ी आथे ना तो एकदम खुश हो जाथे। आथे बैठे बर गाड़ी में। सबके सब इति बैठो तो, वो पीछे खाली बेटा, मस्त। पीछे जा, पीछे। रोज बोलथे संगवारी हो, मम्मी मोला लेगे बर आए कर ऐसे करके। तो थोड़े दूर है, पास में रहती तो जाते भी लाए ला या तो पहुँचाए भी जाते, लेकिन बहुत दूर है एकर स्कूल है। बाय। ओ बाचे छे नवागांव में। बचे हुई तो भी जा। परी ला स्कूल गाड़ी तक छोड़ के आए के बाद मोर काम बचे रहिस संगवारी हो, झाड़ू पोछा के, तो फिर वही बस बचे रहिस हे। ओकर बाद तो मैं सब काम कर चुके रहे हूँ। और बाबू भी नहलाना बचे रहिस हे, तो बाबू तो सोए रहिस हे संगवारी हो, तो झाड़ू पोछा ही बचे रहिस हे, तो वही करत रहे हूँ मैं। हाँ, तो ये देखो, फिर हमन महतारी बेटा सब नहा खा के नहा खा के रेडी, और बेटू भी हो गए नहा खा के रेडी संगवारी हो। तो अउ परी भी स्कूल चले गए हे। तो ठीक है, देखो आगे का होथे। जाथन भाजी टोरे ला। देखो कौन कौन जाथे। सुइया पीछे आथे, मनीष। ओकर महाप्रसाद। ओकर महाप्रसाद। अरे देखो मोर बेटी, कहाँ काकी है? संगवारी हो। चुनचुनिया भाजी हरे। चरोटा भाजी। चरोटा भाजी। वहाँ दे हमर काकी सास अगवा गे। खाए बर तो तोला कहि दे, भाभी के देरानी। भाभी के देरानी। संगवारी हो टोरथन भाजी, वाह मस्त दिखत ना एकदम। संगवारी हो, शाम के बनत हे चाय। शाम के सब्जी बनने वाले हे हमारे घर चरोटा भाजी। जैसे ही शाम होइस संगवारी हो, मौसम एकदम खराब हो गए। दिन में तो बहुत धूप रहिस हे, एकदम तेज धूप रहिस हे आज, और फिर शाम को एकदम मौसम खराब हो गे रहिस हे और एकदम देखो बारिश होत रहिस हे, कम से कम 1 घंटा तक बारिश होइस हे, एकदम तेज बारिश होइस हे। फिर आगे कोई ब्लॉगिंग नहीं करे हँव संगवारी हो, मैं खाना पीना बस बनाए हँव। तो फिर आप मन ला मोर वीडियो कैसे लगथे, आप मन कमेंट में जरूर बताए करो संगवारी हो। और जे संगवारी मन आप मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, ते मन हमर चैनल ला सब्सक्राइब कर दियो संगवारी हो। तो मिलथन नया वीडियो में एक नया ब्लॉग के साथ संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।